मैदा मने की रिफाइंड आटा के इस्तेमाल बहुत सारा प्रोसेस्ड खाद्य पदार्थ जैसे कि बिस्कुट, नूडल्स आ केक में होला। एकर स्वाद त बढ़िया होखेला, लेकिन यदि आप नियमित रूप से मैदा खानी तई आपके स्वास्थ्य खाती बिल्कुल निमन नइखे। आई समझल जाव कि मैदा कैसे बनावल जाला आ स्वास्थ्य खातिर काहे अस्वस्थ बा। मैदा कैसे बनावल जाला? मैदा गेहूं के रिफाइंड करके बनावल जाला। यह प्रक्रिया में चोकर आ गेहूं के कीटाणु दोनों के हटा दिहल जाला, जेकरा बाद खाली एगो महीन सफेद पाउडर बच जाला। यह महीन सफेद पाउडर के मैदा कहल जाला। इ बिस्कुट अवूरी केक के मुलायम बनावेला, लेकिन एकरा में स्टार्च के मात्रा बहुत ज्यादा होखेला, जवन की आपके शरीर खाती नुकसानदेह हो सकता। मैदा स्वास्थ्य खातिर हानिकारक काहे बा? मैदा जल्दी पच जाला, जवना के चलते ब्लड शुगर के स्तर अचानक बढ़ जाला। ऐसे जल्दी थकान अवूरी भूख लागेला, जवना से डायबिटीज के संभावना भी बढ़ सकता। रिफाइनिंग प्रक्रिया के बाद फाइबर अवूरी पोषक तत्व के हटा दिहल जाला। ऐसे मैदा से शरीर के ज्यादा पोषण ना मिलेला। एक खाली कैलोरी से भरल होखेला, जवना के चलते आपके पेट भर जाला, लेकिन शरीर में कवनो पोषक तत्व ना मिलेला। रिफाइंड खाद्य पदार्थ जैसे कुकीज, नूडल्स अवूरी रोटी अक्सर चीनी अवूरी अस्वस्थ वसा से भरल होखेला। एकरा के नियमित रूप से खइला से वजन बढ़ सकता अवूरी मोटापा हो सकता। पाचन खातिर फाइबर बहुत जरूरी होखेला, लेकिन मैदा में फाइबर के मात्रा बहुत कम होखेला। ऐसे मैदा खइला से कब्ज अवूरी पेट फूले जैसन मुद्दा पैदा हो सकता। मैदा के ज्यादा खइला से शरीर में सूजन बढ़ सकता, जवन की गठिया अवूरी दिल के बीमारी जैसन स्थिति से जुड़ल बा। मैदा के जगह औरी का खा सकेनी? रोटी, बिस्कुट। रोटी बनावे में साबुत गेहूं के आटा, जई, जोवर आ बजरा के इस्तेमाल करी। एमे फाइबर अधिका होला आ रौरा के दिन भर पेट भरल रहेला। फल, नट्स आ घर के बनावल स्नैक्स अधिका खाई। पिज्जा आ मोमो जैसन जंक फूड में कटौती करी। आ हमेशा याद राखी कि छोट छोट बदलाव से रौरा खानपान में बहुते बदलाव आ सकेला।